हमन जाथन त का करथन जाना, 3 घंटा, 4 घंटा हम वेट करथन। ओकर बाद 500 रुपया फीस पटाथन, 500 फीस पटाथन नहीं। तेन मा टाइम हो गए कहिके ओला नहीं कहा, कोनो के टाइम हो गए कहिके नहीं कहा। आराम से रहे, बैठ के इलाज करवा दे भाई दादा, तुम्हार हाथ जोड़ा ना, मस्त इलाज होगा। अउ अइसन भगदर्रो करिहा ना, तो मैं एक झन के नहीं कर सकता। मैं अतका झन ला कैसे करिहूँ, मैं संभालहूँ का ले बता। तू ही मन संभाला, तुम खुद संभाला, तुम खुद इलाज करवाओ। मोर में आदमी नहीं है, मोर में काय आदमी के धर, मोर में नहीं है। सब हम मोर आदमी हवा ना, ते सब एक दूसर के हाथ ला धर के इलाज करवा के जाओ। नरियर नहीं है तो बंगला पान, नरियर नहीं है तो बंगला पान में इलाज करवा कहाथंव मैं, अउ काम से कहाथंव। अउ धोखा से जेन पैसा देत हो तो उहू बता देथंव। पैसा नहीं देना। सुन ना, अंदर में जेन पैसा देत हो है, चुपे काल घूसखोरी, अउ मैं जान भर लंव। मोर ऊपर बदनाम है त बताहूँ। अउ पैसा देवइया ह ना, तेन बताहा के पैसा मैं ह दे हवं, तब तैं ह खुद दे हस। तैं कार दच, जब मैं बंगला पान अउ नरियर में इलाज करहूँ कहि कहत हंव, त तैं पैसा दच काबर? पहली प्रश्न तोर गलती। पहली प्रश्न तैं ह खुद गलती करे हस, पैसा ला दे के घूस ओखर में। चल तो मैं करवा दे हंव। हैं? अब ओहू मा मैं वो आदमी ल जानंव नहीं, वो आए हे कहाँ, रायपुर ले। अब मोर मामा ए, त कका ए, त बड़ा ए, त मोर नाती ए, ते दे लाख घुसेरबे, त मैं उसन में कैसे करहूँ? अब ओला मैं चिन्हे नहीं हूँ, अब मैं जानंव नहीं हूँ। ले, सावधान अब अंदर में जा काम करवा, तो ऐसे में बनही गा। वही जे कहाथंव, फेस टू फेस मोर से बात कर, पैसा लेवत हे ना, चुप काल वीडियो बना, चुपे काल वीडियो बनावा, ओखर पैसा लेवत हे, सुने, अउ लाख मोला दे। फिर बतावत हंव ओखर पैसा देवइया ला अउ पैसा लेवइया ला, वो दोनों झन ला बता। ठीक है।